ಹಾಯ್ ಹಲೋ ನಮಸ್ಕಾರ, ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಮೈ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್. ಇವತ್ತು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನನ್ನ ನೆಫ್ಯೂ ಅಂದರೆ ಅಣ್ಣನ ಮಗನ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಹಾಗೂ ಕ್ರೇಡ್ಲಿಂಗ್ ಸೆರೆಮನಿ ಹೇಗೆಲ್ಲ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ನಾವು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನೋಡುವ. ಹಲೋ, ಹೇಗಿದ್ದೀರಾ? ಸಕ್ಕಡ ಬೋಲ್ಯಾನ್ ತುಮಿಂತ ಲೇಟ್. ನಾವೇನೇ ಪೂಜೆ ಎಲ್ಲ ಇಡಲಿಲ್ಲ, ಓನ್ಲಿ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಮಾತ್ರ ಮಾಡಿದ್ವಿ. ಫಸ್ಟಿಗೆ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ 11:30 ಅಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ನಾವು ಇಟ್ಟಿದ್ವಿ. 11:40 ಆಗುವಷ್ಟರಲ್ಲಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ. देवाचे नवी पवित्र स्नान देवी त्या पवित्र सभेतून समर्पित तसेच मोठे उपरांत आवय बापायनी त्यांच्या वडिलांनी घेतल्या ह्या भुरग्याक ताच्या आवय बापायक मोदोरनीक आनी सगळ्या पवित्र स्थान घेतलेल्या भावार्थ्यांक सुम्या जेजू क्रिस्ताची काकूळट मागया. भाग्यवंत पेद्रो आनी पावलो, सगळ्या देवाच्या भाग्यवंतांनो उबारुया आनी हे जरींतली आपली कृपा ह्या विंचून काडलेल्या भुरग्याचेर वतो म्हूण एकाच काळजान मागुया. देवा, तुजे नादिसते पदवेन संवसारांच्या कुणा वरवीं तूं वेंचणिता ताचे जरीत तुज्या पवित्रज्ञाची सकल भरपूर देव म्हणून आमी तुजे कडेन मागता. अशें सगळीं पवित्र स्नानांत क्रिस्तासोवे मरोन निकेतिल्यांत ती नव्या जिवितांत क्रिस्तासोवे पुनर्जीवन जावं. त्याच क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं आमेन. मोगाळ भाव भयणींनो, पवित्र सभेच्या भावार्थान जेक ऑर्विलान पवित्र स्नान घेवंक तुमकां खुशी आसा? जेक ऑर्विल, हांव तुका पवित्र स्नान दिता. बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी. तुवें नेसान तुजे क्रिस्ती वडविकेची आयली कुणां जावं. ती तुज्या सैऱ्या दैऱ्याचे शिकवणेच्या आनी देखीच्या आदारान ससनाच्या जिविता पावून पर्या निर्मळ सांबाळ आनी मोदोर नेनो. पौस वाडसांचे ससनी जिविताच्या भरवशाचो पडसड घालून तांकां संतोषान भरता. ह्या भुरग्याचे ಇಲ್ಲಿಗೆ ನಮ್ಮ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಗೀತದೆ. ಫಾದರ್ ಇದ್ದಾರಲ್ವ, ಅವ್ರು ನಮ್ಮ ಅತ್ತಿಗೆ ಕ್ಲಾಸ್ಮೇಟ್ ಕೂಡ ಅಂತೆ, ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು. ಆ್ಯಂಡ್ ಈಗ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಎಲ್ಲ ಆದ ನಂತರ ಮಗುವನ್ನು ತಂದು ಆಲ್ಟರ್ ಮುಂದೆ ನಿಂತ್ಕೊಂಡು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಬೇಕು ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಮತ್ತು ಅತ್ತಿಗೆ. ಪ್ರೇಯರ್ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದ ನಂತರ ಆ ಮಗುವನ್ನು ಅಲ್ಲೇ ದೇವರ ಹತ್ರ ಇಟ್ಟು ಆಮೇಲೆ ಬೇರೆಯವರು ಯಾರಾದರೂ ಬಂದು ಆ ಮಗುವನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕು. ಸೊ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜೆನ್ನಿ ಅಂದರೆ ಅತ್ತಿಗೆ ಅವರ ಆಂಟಿ ಬಂದು ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಆದ ನಂತರ ನಾವು ಫಂಕ್ಷನ್ ಒಂದು 12:30 ಅಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಪ್ಲ್ಯಾನ್ ಮಾಡಿದ್ರು ಅವರೆಲ್ಲ. ಬಟ್ ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಫೋಟೋ ಸೆಷನ್ ಎಲ್ಲ ಅಂದರೆ ಚರ್ಚಿನ ಒಳಗಡೆ ಸ್ವಲ್ಪ ಫೋಟೋ ಸೆಷನ್ ತೆಗೆದ್ವಿ. ಅಂದರೆ ಫ್ಯಾಮಿಲಿದು ತೆಗೆದ್ವಿ, ಓನ್ಲಿ ಕಪಲ್ಸ್, ಓನ್ಲಿ ಅಜ್ಜ ಅಜ್ಜಿ ಆ ಕಡೆಯಿಂದ ಈ ಕಡೆಯಿಂದ ಎಲ್ಲ ಫ್ಯಾಮಿಲಿಯವ್ರದ್ದು ಫೋಟೋ ತೆಗೆದ್ವಿ. ನಾನು ಇಲ್ಲಿ ಜನ ನೋಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಫುಲ್ ಶಾಕ್ ಆಗಿತ್ತು, ತುಂಬ ಜನ ಬಂದಿದ್ದಾರಲ್ವ ಅಂತ. ಆಮೇಲೆ ಗೊತ್ತಾಯಿತು ನಾವು ಬಸ್ ಮಾಡಿದ್ವಿ ಪುತ್ತೂರಿಂದ ಮಂಗಳೂರಿಗೆ ಅಂತ. ಆ ಬಸ್ ಕೂಡ ಆನ್ ಟೈಮ್ ರೀಚ್ ಆಗಿತ್ತು. ಸೊ ಅವರಿಗೆ ಹಾಫ್ ವೇಯಲ್ಲಿ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಸಿಕ್ಕಿದೆ ನೋಡಲಿಕ್ಕೆ, ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಸಿಕ್ಕಲಿಲ್ಲ. ಆ್ಯಂಡ್ ಕೆಲವುದು ಪಿಕ್ಚರ್ಸ್ ಇದೆಲ್ಲ ನಾನು ಫೋಟೋಗ್ರಾಫರಿಂದ ಸಿಕ್ಕಿದ್ದ ಪಿಕ್ಚರ್ಸ್ ಎಲ್ಲ ನಾನು ಅಟ್ಯಾಚ್ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಈಗ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸಮ್ ಆದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಫೋಟೋ ಸೆಷನ್, ನಮ್ಮದು ಕೂಡ ಫೋಟೋ ಸೆಷನ್ ಆಗ್ತಾಯಿತ್ತು, ನಮ್ಮದು, ನನ್ನ ಅಮ್ಮಂದು, ಆಂಟಿದೆಲ್ಲ. ಬಾಯ್ ಮಾಟು ರಾವ್ ತೀ ರಾವ್ ಜಾವ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಬಳೆ ನೀ ಜಾವ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ನೇ मग राहू झाले आणि
ನಮಸ್ಕಾರ. मजा वाटतो फोटोत का नाही राहू नये ते सावळेंदोरू म्हणून जेक म्हणजे व्लॉग हाय म्हण ಹಲೋ ವ್ಲಾಗ್ ಬೇರೆ ಎಲ್ಲ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಮೆಂಬರ್ಸ್ ಹತ್ರ ಮಾತಾಡ್ತಾ ನಾವು ಈ ಟೈಮ್ನ ಸ್ಪೆಂಡ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ನೋಡಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಅತ್ತಿಗೆದು ಫೋಟೋ ಸೆಷನ್ ಆಗ್ತಾ ಇತ್ತು ಸೈಡಲ್ಲಿ. ಚವಿ ದಿಸ್ತೆ ಫೋಟೋ ಸೆಷನ್ ಪಡೆ ಸೋಯಾನೆ ಏಕ ಮೈನಾತ ಅವನು. ಇವ್ರದ್ದೆಲ್ಲ ಫೋಟೋ ಸೆಷನ್ ಆಗಿ ಮುಗಿಬೇಕಾದ್ರೆ ಸ್ವಲ್ಪ ಹೊತ್ತಾಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಂಡು ನಾವು ಅವ್ರದ್ದು ಫೋಟೋಸ್ ಸೆಷನ್ ಆಗೋದನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಅದಾದಂತ ನಾನು ಮತ್ತು ವಿನಿಲ್ ಸೀದಾ ಹೋದ್ವಿ. ಅಂದರೆ ಎಲ್ಲರೂ ಹೋಗಿದ್ರು, ನಾವಿಬ್ಬರೇ ವೆಯ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ ಇವರನ್ನು ನೋಡಿಕೊಂಡು. ನಾವಿಬ್ರಿಗೂ ಸೀದಾ ಹೋಗಿ ನಮ್ಮದು ಬೈಕ್ ಸ್ವಲ್ಪ ಬಿಸಿಲಿಗಿತ್ತು ಅಂತ ಹೇಳಿಕೊಂಡು ನಾವು ಚರ್ಚ್ ಹಾಲಿನ ಮುಂದೆ ನೆರಳಲ್ಲಿ ಇಡುವ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಟ್ವಿ. ವೆಲ್ಕಮ್ ಡ್ರಿಂಕಿಗೆ ಪುದೀನ ಮತ್ತು ಏನೋ ಲೆಮನ್ ಜ್ಯೂಸ್ ಥರ ಏನೋ ಇತ್ತು, ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು ಸಿಂಪಲಾಗಿ. ಈ ಕ್ಯಾಟ್ರಿಂಗ್ ಟ್ವಿನ್ಸ್ ಕೇಟ್ರರ್ಸ್ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ಆ್ಯಂಡ್ ಹಾಲ್ ವಿಜಯ್ ಹಾಲ್ ಚರ್ಚ್ ಹಾಲ್. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅತ್ತಿಗೆಯ ರೋಸ್ ಆಗಿದ್ದು. ನಾನು ಬಂದಿದ್ದೆ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಕ್ಕೆ ಇರಲಿಲ್ಲ ಇತ್ತು. ಸೊ ಡೆಕೋರೇಷನ್ ಕೂಡ ತುಂಬ ಸಿಂಪಲಾಗಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದರು. ಬೇಬಿ ಬಾಯ್ ಆದ ಕಾರಣ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಅತ್ತಿಗೆ ಡೆಕೋರೇಷನ್ ಎಲ್ಲ ಬ್ಲೂ ಆ್ಯಂಡ್ ವೈಟ್ ಥೀಮಲ್ಲಿ ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿದರು. ಆ್ಯಂಡ್ ಇದೊಂದು ಫ್ರೇಮನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ಇಟ್ಟಿದ್ರು ಮುಂದುಗಡೆ. ಆ್ಯಂಡ್ ಕ್ರೌಡ್ ತುಂಬ ದೊಡ್ಡದಿತ್ತು. ಅಂದರೆ ಹಾಲ್ ತುಂಬ ದೊಡ್ಡದಿತ್ತು. ಡೆಕೋರೇಷನ್ ಕೂಡ ತುಂಬ ಸಿಂಪಲಾಗಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದರು. ಅದು प्रमुख व्यक्ती या वेदीची सोबत बरे कशी दिसतात भारी सोबी दिसतात. बरे कितल्या तेंपात आणि या घडयेक राखून आसतली मागून आसतली एसटी सारखे भुरग्याचें नांव नाल्या संपूर्ण ओके सगळ्यावर सगळ्या कळीत आसा. स्टील तातूंत दोन नांव आसात. सेकंड नांव कोणाक कळीत आसा की येस सगळ्यांक सगळ्यांक कळीत आसा. स्टील आमची संची आशा हांगासर ते नेम रिवील करशा देखून आवय बापाय फुडें सरतात आनी त्या बोर्डाच्या फाटल्यानची येस कळ्ळें काय पळय येस बरीशी तस्वीर काडली आसा हांगासर एकदम थाळी तेची माझ्या कडेन केली होती. व्हेरी गुड सुमीत नांवान बोलायना मोठ्या दिसांनी दोगांय जाणां तुमी हांगासर रोजगार स्वीकार करची. पयल्यान पयलें अवघडशेनी जेनिफर अशी पप्पा मम्मी हांगासर आसात आमकां वरती अशें तुसाची जाल्यार सगळी संघ कार्याची कारभारी मोगान स्वागत मागतली. पयल्यान आमी आतां हांगासर स्वागत आयकूंक म्हटल्यार जाल्यार सामकें जाय देव बरें करूं म्हणल्यार तुमकां देव बरें करूं. आमचे संगत आमच्या गरजेचे ह्या सुमी तुझे संगता स्त्रियांत तू सगळे आणि सगळी पॉड तुझे कुशीचे जेजू गलिलेयता योर्दन नीकडे आयो पूण जोम ताका आडोवन पळयलें. देवाची भुरगीं आमी कशीं जाता ते पवित्र स्नानावरवीं पवित्र आत्म्याचे आमच्या रीत जाता आनी आमी पवित्र इल्लो लुसो मागण्या पयलीं संपल्या जे इल्लो आशिर्वादांनी भरला इल्लोसो मोठो जाला आनी एक आमी म्हटली आमचे संगता आनी जेरोम आनी साबिना मस्करेनस तुम्ही त्यांच्या
तो तो मुसो गेल्या वेळात तशी पुरा कालेंद्रात पुरा घेऊन तो त्याच्या चेक नंबर रेडी करतो बरे जेवेला तुझे आम्ही बरे म्हणत असताना हां जेवेला तुम्ही खाण्याची सोय असावी असा नाही तर हे गरीब होते त्या बुग्या घेतोय घेऊचे जे बेसावून दिवचे बरे आमचे बरे मठ बेसावून आवडीत आणि जेनी तुम्ही ती आता तुमच्याकडे घ्या येस त्याची बेसाव बरे आवेलाची बहिणी असतात तुमच्या संग बरे मुगलो वेळ असो परिणाम दोगोसो आणि हंगसर दोगांचा मायो आमकां मस्त गरजेचो देखून माय आमकां मोकळा पेजा माने असते सबिना बाई तशें सरिता बाई हे गरीब खायची कितली जाली ना माय आमकां मुखां पहिले दिसल्या कशें पहिले दिसल्या कशें दुसरे व्हेरी गुड कंग्रॅच्युलेशन्स आणि हंगसर बाई जेनी कलर आपणाच्या मम्मीला की पहिल्यान भुरग्याक दितली रीता बाई आणि त्याच्या उपरांत रीता बाई सबिना बाई Reminiscing of good old days, remembering to forget all the bad. There are another set of parents who share almost equal responsibility as the parents do. And I have Jennifer's twin sister, Renifer Sandra Pies, as his godmother, and Jovial Prince Norona as his godfather. My best wishes to both of you. Well, Avil and Jenny, Amcha Samudaya is and healthy and बॅग काढ बा तुमच्या गावात आमच्या गावात असतात बरं निप्पल गरजेचे टॉयस ओके वक्ता मेडिसिन मस्त थँक्यू म्हणून आज आमच्या कार्यावळींत संक्रांती म्हणून समज आणि थोडी कोकणाई आसा 5 मिनटां काडटा अंटील देन सेपरेट तुमचे ड्रिंक्स घेवचे वैशिष्ट्य करून गौरवी आसा कशें करा तशें सांगाय बरें रीटा बायने केली करून खऱ्याची मस्त बरी तुवें जतन घेतल्या इतल्या दिसांनी तुमी 4 जाणां बरें एक जतन घेतल्या म्हणल्यार मोकळशां हांगासर मोग वांटून दितात घट्ट धरली होती मोगाशान पण आपल्या वडील मुकलो वेळ जेवून तुमच्या जागी स्वीकार करी येते वेस्टिंग करत असताना एक गुमानात दवरा भुरगे ल्हानशे भुरगे पोरूच्या संवसाराक आयला मात 100 जणांनी ना पडल्यार ताका कितले कश्ट जाता ताका मागीर ती मात घडटा आनी हेड्डी आनी ही बोट ती सापडत जाता देखून मुकल्या दिसांनी तो व्हडलो जातलो चेडो येतलो गेलतलो एक 90 मारून निवरतलो एक 15 वर्सां उपरांत तो वेळ आमी सगळो वेळ तेच्या खातीर आज ताका आमी सगळे बरें मागया आनी सगळीं येवन आवेल आणि जेनी सांगता तुम्ही कुटुंबा बराबर राहून फॅमिली फोटो काढण्याची आम्ही विनंती करतो विषय तयार ಆಗಿದ್ದು ಚಂದವಾದ ಒಂದು ಬಿರಿಯಾನಿ ಸಪರೇಟ್ ಬಿರಿಯಾನಿ
स्पेशलिस्ट देखून तुम्ही स्वीकार करचे विनंती असा पण ती जेवू नका म्हणून सांगताना एक सेपरेट असा ते तुम्ही ते सर्व वस्तू स्वीकार करशा येस ಕಾಲಮಣಿ ಇದುವೆ ಕಾಲಮಣಿ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬನ್ನಿ ಆಂಟಿ ನಮಗೆ ಕರೀತಾ ಇದ್ರು ಅಂದರೆ ಮನೆಗೆ ಬನ್ನಿ, ನೀವು ಯಾವತ್ತೂ ಮನೆಗೆ ಬರೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಂಡು. ಆ್ಯಂಡ್ ಇಲ್ಲಿ ನೀವು ನೋಡ್ಬೋದು ವಿನಿಲ್ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಮಗುವಿಂದ ಜಾಸ್ತಿ ಹಿಂದೆ, ಅಂದರೆ ಮಗು ಹಿಡೀಲಿಕ್ಕೆ ಬರೋದಿಲ್ಲ, ಭಯ ಆಗ್ತದೆ ಹಾಗೆ ಹೀಗೆ ಅಂತ. ಬಟ್ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಹೇಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ಇವನು ಫಸ್ಟ್ ಮಗು ಹಿಡ್ದಿದಂತೆ. ನಂಗಂತೂ ತುಂಬ ಇಷ್ಟ ಆಯಿತು ಅವನು ಹಿಡಿದ ರೀತಿ ನೋಡಿ ಕೂಡ. ನಾವು ಆಮೇಲೆ ಊಟ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅಂತ ಹೋದ್ವಿ. ನೀವು ನೋಡ್ಬೋದು ಏನೆಲ್ಲ ಇತ್ತು ಅಂತ. ಪ್ಲಸ್ ಒಂದು ಸ್ಪೆಷಲ್ ಏನಂದರೆ ಮಟನ್ ಬಿರಿಯಾನಿ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಮೊದಲೇ ಆರ್ಡ್ರ್ ಕೊಟ್ಟು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಒಬ್ಬರು ಸಕಲೇಶ್ಪುರದವರು ಅಲ್ಲಿಂದ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಕುಕ್ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಿರೋದು. ತುಂಬ ಯಮ್ಮಿ. ಎಲ್ಲಿದ್ದು? ಇದು ನಮ್ಮದು ಫಸ್ಟ್ ನೆಫ್ಯೂ ಆಗಿರ್ತಾರೆ. ಸೊ ನಾವು ಏನಾದರೂ ಗಿಫ್ಟ್ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಆ್ಯಂಡ್ ನಮ್ಮ ಯೂಶ್ವಲ್ ಗೋಲ್ಡ್ ಶಾಪ್ ಮಾನಕ, ಅಲ್ಲಿಂದ ನಾವು ಈ ದೃಷ್ಟಿ ಬಳೆ ಬ್ರೇಸ್ಲೆಟನ್ನು ತೊಗೊಂಡು ಪರ್ಚೇಸ್ ಮಾಡಿ ಮಗುವಿಗೆ ಗಿಫ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ ನೇಮಿಂಗ್ ಸೆರೆಮನಿಗೆ. ಸೊ ಆಮೇಲೆ ಇದೆಲ್ಲ ಆದ ನಂತರ ನಾವು ಫೋಟೋಸ್ ತೆಗೆದ್ವಿ, ತುಂಬ ಸೆಲ್ಫೀಸ್ ಎಲ್ಲ ತೆಗೆದು ಆಮೇಲೆ ಮನೆಗೆ ಹೋದ್ವಿ. ನಿಮಗೆ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟದಲ್ಲಿ ಲೈಕ್, ಶೇರ್, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಮರಿಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಹೊಸ ವಿಡಿಯೋನಿಗೆ ಸಿಗ್ತೀನಿ. ಅಂಟಿಲ್ ದೆನ್ ಟೇಕ್ ಕೇರ್, ಬಾಯ್.